सबके सवाल रहिथे कि का संदेश हे पिक्चर में। सबसे बड़े सवाल और सबसे कठिन जवाब हमर मन बर, आर्टिस्ट मन बर, है ना? तो ये चीज ला अभी अजय सर बताइस हे कि माँ खप्पड़ वाली, जो काली माँ है, वो भी हमर पिक्चर के बहुत बड़े सब्जेक्ट है। मेन सब्जेक्ट हमर माँ काली ही है, बाकी पारिवारिक फिल्म है ही। और रोमांस तो कम है, रोमांस वोमांस ज्यादा नहीं रखे हैं। अच्छा पिक्चर है, बहुत अच्छा पारिवारिक पिक्चर है, बहुत ज्यादा संदेशजनक पिक्चर है। आप मन ला बिल्कुल नेवता है झारा झारा। वैसे आप मन ला बोले के ज्यादा जरूरत नहीं पड़े, आप मन आथो ये प्रीमियर में और बिना प्रीमियर के भी मोला देखे ला मिलिस हवे, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। एकर से पहली भी पिक्चर आए रहिस हे मोर, ओमे भी आप सबके उपस्थिति रहिस हे। जतना झन एमे दिखत हो, ओमे कम से कम 80% लोगन मन ह तो मोला दिखे हे, आप चेहरा में पहचान आवत हवे। वैसने आप मन ला बिल्कुल निवेदन करत हूँ, बिल्कुल आना है आप मन ला 29 तारीख को। और बहुत कुछ अब धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ में स्टोरी में भी परिवर्तित होत हे, नया नया चीज लाए के कोशिश करे जात हे हमर डायरेक्टर, प्रोड्यूसर, स्क्रिप्ट राइटर मन ह। तो ये पिक्चर में भी बहुत अलग और नया और कुछ हट के करे के कोशिश करे हे। सबसे पहले तो अजय भैया ला बहुत बहुत बधाई और साथ ही साथ पूरा मूवी के टीम ला बहुत बहुत बधाई। काबर के मूवी में जो अजय भैया कैरेक्टर करे ना, शायद लगथे कोई दूसर कोई कर पातिस करके। पूरा मूवी में देखे हूँ, एडिटिंग होत रहिस, त क्या जबरदस्त करे भैया, जबरदस्त। अजय भैया के लिए जोरदार ताली भाई एक बार। और आप कोई, सब कोई आओ थिएटर में, सपोर्ट करो मोर जहुरिया पिक्चर ला। मोर मयारू दौना रे, तोला मैं गुनत रहिथों रे, हाँ, मोर मयारू दौना रे। हाँ, अइसे का जादू डारे, मया मा फांस डारे, अइसे का जादू डारे, मया मा फांस डारे, बही ते मोला बना डारे। हे, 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 हो, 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 मोर मयारू दौना रे। ये मेरी सेकंड फिल्म है जो थिएटर में लगेगी। इससे पहले ये हंडा लगी थी, वो बहुत ज़्यादा हिट हुई थी और उसमें आप लोगों ने मुझे बहुत सारा प्यार और आशीर्वाद दिया था। और आप लोगों से रिक्वेस्ट है कि इस वाले पिक्चर को भी अच्छा प्यार और आशीर्वाद दीजिए। अपने पूरे परिवार के साथ, फ्रेंड्स, फैमिली जिसके साथ है, सबके साथ आइए फिल्म देखने के लिए। 29 तारीख को लग रही है और इसमें आप लोगों को मेरा कुछ अलग लुक देखने के लिए मिलेगा। जैसे कि उसमें एज अ टीनेजर, हंडा पे टीनेजर दिख रही थी, इसमें आपको एक मैरिड वुमेन टाइप से दिखूंगी। तो ये वाला लुक देखने आप लोग जरूर आइएगा। भैया से एक सवाल है भाई, ये फिल्म पोस्टर में देखत हवं कि मोर जहुरिया में एमा भूत प्रेत, टोना टामन सबसे ज्यादा दिखत है, अंधविश्वास ज्यादा दिखत हवय, प्यार मोहब्बत सबसे ज्यादा कम दिखत हवय। काबर के हम बहुत सारे ऐसे पिक्चर देखे, प्यार मोहब्बत पे बनथे, एमा भूत प्रेत, टोना टामन, अंधविश्वास ज्यादा दिखत हे। का ये पिक्चर में अंधविश्वास ला फैलाए के काम करत हे? का हमर छत्तीसगढ़िया मन ला फिर से जो पुराना पद्धति हवय, वो फिर से ले जाए के काम करत हे? थोड़ा सा भैया आप मन से सवाल है, काबर के हमारे इंस्टाग्राम, फेसबुक में काफी लोग मन कमेंट करत रहिस हवय, थोड़ा जवाब चाहत रही। मैं हाँ स्पष्ट करना चाहता हूँ कि भूत प्रेत के कहानी नहीं है ये फिल्म। जैसे कि मैं पहले ही बोला हूँ, आते ही बोल दिया हूँ कि ये हमार फिल्म हर गांव के संस्कृति, खप्पर वाली काली माँ की कहानी, और ये सिर्फ टॉपिक है। और आप मन हाँ देखो तो दू ठे पोस्टर है, एक ठो प्यार मोहब्बत वाला भी है और एक ठो प्यार मोहब्बत वाले के साथ साथ, ड्रामा के साथ साथ खप्पर वाली काली माँ साफ दिखत है। भूत प्रेत के कहानी नो है। मैं आप मन ला स्पष्ट करना चाहता हूँ कि हमर टॉपिक है खप्पर वाली काली माँ, लेकिन नाम जो है मोर जहुरिया। त मोर जहुरिया से मैं साबित करना चाहता हूँ कि मोर जहुरिया के मतलब है मोर साथी, मोर साथी। अब वो प्यार आप कैसे देखना चाहते हो कि काबर की मया बहन से भी होत है, भाई से भी होत है, लइका मन से भी होत है, दोस्त से भी होत है, जानवर मन से भी होत है। और सेम ये टॉपिक जो है मोर जहुरिया ऐसने है कि मोर जहुरिया मतलब मोर कौन, मैं जेकर से प्यार करत हूँ। अब वो चाहे मोर मतलब छोट लड़की हो सकत है, मोर पत्नी हो सकत है, मोर साथी हो सकत है, मोर दोस्त हो सकत है और मोर काली माँ भी हो सकत है। तो ये मोर जहुरिया के स्पष्टीकरण है कि मोर जहुरिया के मतलब का है। तो यही सब दिखाया गया है पिक्चर में। तो पूरा मसाला फिल्म है, एमा कोई हमन कौनो ला सिखात नहीं हन कि आप मन ला जादू टोना नहीं करना है, ब्लैक मैजिक नहीं करना है, बलि प्रथा, ये वो कुछ भी सिखाने की कोई हम लोगों ने कोशिश नहीं की है।